भूखा मरे पियास तभो ले दिल दिन तृष्णा बढ़ गे रे। तृष्णा बढ़ गे रे, तृष्णा बढ़ गे रे। दया धर्म ईमान के बंद, भरे गगरिया फूट गे रे। भरे गगरिया फूट गे रे, भरे गगरिया फूट गे रे। ओ, रहि गे पियासे मन हा, ओ। कबीरा तोर दुनिया बोहा गे धार। कबीरा तोर दुनिया बोहा गे धार। मन के नगर बसाए खातिर मंदिर मस्जिद तोड़े रे। मंदिर मस्जिद तोड़े रे, मंदिर मस्जिद तोड़े रे। चलत बेरिया जान न साधु कोन नगरिया छोड़े रे। कोन नगरिया छोड़े रे, कोन नगरिया छोड़े रे। ओ, चारों मुड़ा लागे अंधियार। ओ, कबीरा तोर दुनिया बोहा गे धार। कबीरा तोर दुनिया बोहा गे धार। शब्द साथी उलट बांसुरी। शब्द साथी उलट बांसुरी। शब्द साथी उलट बांसुरी। शब्द साथी उलट बांसुरी। ओ, ज्ञान धन भरे हे अपार। ओ, कबीरा तोर दुनिया बोहा गे धार। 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 सियावर रामचंद्र की जय। कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आन। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। चरण कमल ला धोए के बाद माता सबरी हे तेन भगवान राम जी ला सुंदर आसन में विराजमान करिन। अउ आसन में विराजमान करे के बाद भगवान राम जी ला खिलाए का हे? तो गोस्वामी जी महाराज हे तेन लिखिन कि कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आन। ये कंद मूल और फल जेन हे, वो जंगल में सदैव उपलब्ध हे। भगवान राम जी वनवासी बन करके गए हैं, वन के यात्रा में हैं, और वन में ये कंद मूल फल जेन हाबे तेन हर सहज में सुलभ हो जथे। माता सबरी हे तेन भगवान राम ला का का खिलइन तो किहिस के भैया कंद मूल अउ फल। संत मन किहिन भैया ये कंद हाबे तेन काए, तो किहिन के भैया ये कंद हाबे तेन काए, तो किहिन के भैया ये सबरी के कर्म हे कंद। अब कंद हा अगर सबरी के कर्म हे तो ये मूल का हे, तो किहिस के भैया मूल हा भक्ति हे। और याद रखन प्यारे, हमर अउ आपके जीवन के मूल भक्ति होना चाहिए। काबर? भगति तात अनुपम सुख मूला, अउ मिलही जो संत होई अनुकूला। हमर अउ आपके जीवन के मूल भक्ति होना चाहिए। तो ये कंद अउ मूल का हे? तो किहिस के भैया, ये माता सबरी के कर्म और भक्ति हे। अब फल का हे? तो याद रखन प्यारे, ये फल हवे तिही ह ज्ञान हे। गोस्वामी जी महाराज किहिस ना, समझम नियम फूल फल ज्ञाना, हरिपद रति रस वेद बखाना। ये फल का हे? तो ज्ञान। माने माता सबरी हाबे तेन अपन जीवन के जतका अकन संचित ज्ञान, भक्ति अउ कर्म हे, तेन ला भगवान राम जी के चरण कमल में समर्पित कर दे। ये एक भाव। दूसरा फल कइसन हे? तो किहिस के भैया वो सुरस हे। कइसन हे? तो किहिस के भैया सुरस हे। सुरस काला कहे जा सके? काला कहे जा सकथे सुरस? तो आप याद रखो प्यारे, प्रत्येक जेन फल होथे तेकर ऊपर में छिलका होथे, अंदर में गुठली होथे। ये फल में ऊपर में छिलका और अंदर में गुठली, ये दोनों होथे। लेकिन माता सबरी हाबे तेन ह वो छिलका अउ गुठली से रहित वो सुरस फल हे तेन ला भगवान राम ला खिलाए। ये छिलका का हे? तो किहिस के भैया, माता सबरी जेन फल खिलाए हे तेन में प्रदर्शन या कहि लन के दिखावा के कोई छिलका नहीं। वरना आज हमर घर में दू झिन मेहमान आए प्यारे, दिखावा के हम हद कर देथन। लेकिन माता सबरी के जीवन देखो कतका सादगी पूर्वक हे, जेन में बिल्कुल प्रदर्शन के कोई भाव नहीं हे माता सबरी के जीवन में, कोई दिखावा नहीं हे माता सबरी के जीवन में। जहां प्रदर्शन के छिलका नहीं हे और जिहां अहंकार के गुठली नहीं हे, अइसन सुरस फल ला माता सबरी हे तेन भगवान राम ला समर्पित करे हे। और तब बाबा जी हे तेन लिखिस कि प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान। माता सबरी हाबे तेन हर प्रेम से खिलाए हे और भगवान राम जी हाबे तेन प्रेम से खाए हे और प्रेम से खाते हुए बारंबार बखानी, बार बार माता सबरी के प्रशंसा करे हे। वइसे रामचरित मानस में गोस्वामी जी महाराज हाबे तेन हा कंद मूल फल के ही चर्चा करे हे, लेकिन और जेन ग्रंथ हे और जेन रामायण हे तेन में स्पष्ट रूप से लिखे हे कि जेन दिन भगवान राम जी हाबे तेन माता सबरी के आश्रम में गिस, माता सबरी के आश्रम में जेन दिन अपन पावन चरण हे तेन ला धरे हे भगवान राम जी हे, ओ दिन माता सबरी जेन हाबे तेन हा विही जंगल से बेर के व्यवस्था करके राखे रहिन हे। कौन सा फल? तो किहिन के भैया वो बोइर के फल ला माता सबरी हे तेन ओ दिन एकत्रित करके राखे हे। अब बोइर में आप जानत हो, ऊपर में छिलका रथे, अंदर में गुठली रथे, लेकिन माता सबरी के प्रेम अतेक ज्यादा हे भगवान राम के प्रति कि जेन में प्रदर्शन के छिलका नहीं हे, अहंकार के कोई गुठली नहीं हे। और भगवान राम ला का चाहिए? तो सिर्फ प्रेम ही तो चाहिए ना। राम ही केवल प्रेम पियारा, जानि लेहु जो जाननिहारा। भगवान राम ला सिर्फ प्रेम ही चाहिए। माता सबरी हाबे तेन हर बड़ा प्रेम से खिलात हे और भगवान राम जी हे तेन माता सबरी के प्रेम ला स्वीकार करके बड़ा प्रेम से खात भी हे। माता सबरी प्रेम से खिलात हे। तो बोइर के एक ठिन खासियत होथे कि कोनो फल होथे तेन ह खट्टा होथे, कोनो फल होथे तेन हर मीठा होथे। माता सबरी हाबे तेन हर वो सबले पहिली वो बोइर हे तेन ला अपन चीखे, अउ जेन फल ह खट्टा लागे तेन ला अलगिया दे, अउ जेन फल ह मीठा लागे तेन ला भगवान राम जी ला बड़ा प्रेम से खिलाए। और भगवान राम जी हे तेन हर माता सबरी के प्रेम हे तेन ला स्वीकार करथे, और माता सबरी हर वो बोइर ला जैसे ही चीख करके खिलाथे, भगवान राम जी हाबे तेन बड़ा प्रेम के साथ में खाथे। और तभे तो किहिन ना, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाई, जूठे फल सबरी के खाए, बहुविधि कीन्ह बड़ाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। माता सबरी हे तेन हर प्रेम से खिलात हे, भगवान राम जी हाबे तेन ओकर प्रेम ला स्वीकार करके बड़ा प्रेम से खात हे। प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। माता सबरी के वो प्रेम ला स्वीकार करके भगवान राम जी हाबे तेन हर एक बार नहीं, बार बार प्रशंसा करथे, बारंबार बखानी। माता सबरी के बड़ाई करथे, माता सबरी के प्रशंसा करथे, और प्रशंसा करते हुए भगवान राम जी के श्रीमुख से अनायास ये बात निकल जथे, किहिन के माँ, माता सबरी जेन हाबे तेन ला माँ शब्द से संबोधित भगवान राम जी हे तेन करथे। अब सबरी जेन हाबे तेन ला किहिस के माँ, ते मोर महतारी कौशल्या से भी बढ़कर के हस। ये भगवान राम जी के शब्द हे। माता कौशल्या से भी ज्यादा मान, माता कौशल्या से भी बड़े सम्मान। आज वो माता सबरी हे तेन ला भगवान राम जी हे तेन प्रदान करे। माता सबरी हावे तेन ला सम्मान के उच्च शिखर में विराजमान करिन भगवान राम जी हे तेन। और ये बात ला कहि देथे कि आप मोर महतारी कौशल्या से बढ़ करके हो। विचार करके देखो कि जेन जन्म देने वाले महतारी हे, जेन महतारी के कोख से, जेन महतारी के गर्भ से हम जन्म ले करके आए हन, का वो महतारी से बढ़ करके और कोई दूसरा हो सकथे? शायद नहीं हो सके। लेकिन भगवान राम जी हाबे तेन किहिस कि माँ ते मोर महतारी कौशल्या से बढ़ करके हस। काबर किहिन? किहिन के भैया ओकर प्रेम हे तेन ला स्वीकार करे हे। वैसे माता कौशल्या के प्रेम ला घलो स्वीकार करे हे, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। ओकर प्रेम ला ही स्वीकार करके भगवान राम जी हाबे तेन माता कौशल्या के गोदी में आहे। लेकिन माता कौशल्या से ज्यादा मान अगर माता सबरी ला दे हे, तेकरो पाछू में कोई न कोई कारण होही। जब भगवान राम जी अपन श्रीमुख से बोले हे, का कारण हो सकत हे, जेन में माता कौशल्या जेन जन्म देने वाली तेकरो से बड़े मान और सम्मान माता सबरी ला प्रदान करे। तो सचमुच भगवान राम जी कहे तेकर पाछू के कारण ला एक कनिक जाने के प्रयास कर। देखो, माता कौशल्या घलो भगवान राम ला प्राप्त करे हे, तो आज माता सबरी घलो भगवान राम ला प्राप्त करे हे। दोनों कोई पाए हे भगवान राम ला, लेकिन दोनों के पाए में जमीन आसमान के अंतर हे। अच्छा, भगवान राम ला माता कौशल्या कैसन पाइन, कैसे ढंग के पाए हे, कैसे ढंग के माता कौशल्या हे तेन भगवान राम ला प्राप्त करे हे? कथा आप सब जानत हो। महाराज दशरथ के जब एको झिन बेटा नी रिहिन हे, तो महाराज दशरथ हे तेन गुरु वशिष्ठ के पास गिस। गुरु गृह गयउ तुरत महिपाला, चरण लागि करि बिनय बिसाला। और तब गुरु के कृपा बरसिन, अउ गुरु हाबे तेन हर आशीर्वाद प्रदान करिन कि धरहु धीर होइहैं सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भयहारी। और तब महाराज दशरथ हे तेन ला किहिस कि एकर लिए आप ला पुत्रेष्टि यज्ञ करवाए बर पड़ही। महाराज दशरथ हे तेन ह पुत्र काम शुभ यज्ञ करावा। वो यज्ञ करवाइन अउ यज्ञ जब सफल होइस तब प्रगटे अग्नि चरु कर लीन्हा। अग्निदेव हाबे तेन चरु में खीर लेकर के प्रगट हो गे। अउ उही जेन खीर रूपी जेन प्रसाद हे तेन ला जब माता कौशल्या ओला ग्रहण करे हे और तब कहीं जा करके भगवान राम हाबे तेन ला बेटा के रूप में पाए। कहे के भाव वो खीर का हे, तो किहिन के भैया वो यज्ञ के फल हे। वो यज्ञ के फल ला खाए के बाद ही माता कौशल्या हाबे तेन भगवान राम ला प्राप्त करे हे बेटा के रूप। फल खा करके माता कौशल्या हे तेन प्राप्त करिन। लेकिन धन्य हे माता सबरी, जेन फल खा करके नहीं, बल्कि भगवान राम जी हाबे तेन ला प्रेम के फल खिला करके आज भगवान राम जी ला प्राप्त करे। आप सब जानत हो, खाने वाला से बढ़ करके खिलाने वाला होथे, मारने वाला से बढ़ करके बचाने वाला होथे। माता कौशल्या हे तेन फल खा करके, जबकि माता सबरी हे तेन हा भगवान ला फल खिला करके प्राप्त करे हे। और तेकरे पाय के माता सबरी हे तेन ला किहिस कि माँ, ते मोर महतारी कौशल्या से बढ़ करके हे। ये मान, ये बड़ाई, ये प्रशंसा अपन भक्त ला सिर्फ भगवान हे तेन हर दे सकथे। और भगवान राम जी हे तेन हर एक बार नहीं, बार बार माता कौशल्या से भी बड़े सम्मान वो माता सबरी हे तेन ल दे। वइसे जन्म देने वाले महतारी के जेन सम्मान हे तेन कभी कम हो जाय, अइसन कम हो जाय, अइसन नइ हो। लेकिन राम जी हे तेन प्रेम ला स्वीकार करे, अउ एकरे कारण किहिस कि आप मोर महतारी कौशल्या से भी बढ़कर के हो। भगवान राम जी जब वापस आथे अयोध्या नगरी में, वनवास के जो समय हे, अवधि हे, तेन ला काट करके जब आथे और माता कौशल्या के पास में जब बइठथे, तो ये बात की चर्चा भगवान राम जी हे तेन स्वयं करथे कि सचमुच वो माता सबरी के, माता सबरी हर जेन मोला खिलइस हे, वो स्वाद, वो रस, अइसन रस के मोला प्राप्ति होइस हे, जेन रस हा ओकर बाद में शायद मोला अउ नइ मिल पाही। ये भगवान राम जी के वचन। माता कौशल्या के सामने भी कहिन के माँ, वो सबरी के जेन खिलाय के जेन अंदाज हे, सबरी के हृदय में भरे हुए, वो कूट कूट के भरे हुए जेन प्रेम हे, ओकर अंदाज अलग हे। वो प्रेम ल मैं स्वीकारे हों और ओकरे कारण आपसे भी बड़े दर्जा अगर मैं माता सबरी दे हों, तेकर कारण ये माता कौशल्या के सामने भगवान राम जी हे तेन अपन जेन भावना, अपन जेन जज्बात हे तेन ला व्यक्त कर। तो ये माता सबरी जेन ला एक माँ के रूप में भगवान राम जी हे तेन हर अंगीकार करथे, स्वीकार करथे। कुछ में ओकर लीला हे तेन अद्भुत हे। वो माता सबरी अतका मान दिन, अतका सम्मान दिन कि ओकर खिलाए जूठा जेन बेर हे तेन ला भगवान राम जी खा कर भी ओकर सम्मान करथे। अइसन भगवान राम जी सादर सादर प्रणाम हे। और राम जी के महतारी ये कौशल्या के धाम में आए के हमला सौभाग्य मिले हे। निश्चित रूप से हमर जीव के लिए सौभाग्यशाली क्षण हे। पुनः पुनः आप सब ला धन्यवाद, जेन अइसन पुनीत अवसर में आप मन हमन ला मंच प्रदान करे हो, एकर लिए पूरा कौशल्या माता के ये जेन प्रांगण हे और जतेक झिन एकर समिति के सदस्य हे या ये कहिलन कि ओकर सेवा में जेन भी लगे हे, भगवान राम जी ओला सद्बुद्धि प्रदान करे, आप सबके जीवन में सफलता आए, आप सबके लिए मंगल कामना करत।